बताइए महाराज तार दिमाग आउट हो गइल बका ओए तो कामाची बन हम पर लागल भी है 50 हाली कहिला तारा से बार बार कहिले 50 हाली कहिला दुनिया के कोनो ब्यास से होई तू कतही मरबू हमरा कोनो अंतर ना पड़ी कि बाकी जब ए हगिली ही से प्रोग्राम होके अकेले ही तो इनका के मत मरी ना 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 कब एकर काम पर जी इनका संग कोनो ठीक नहीं गलती ना नो कृपया भाभी ऊपर हो जाओ देखी नून में नून रवा सब मिलाओ तन लार असही थोड़ी छुए लगे खटाई खाई रवा मन खट हो जाई हमनी के अब हई नून में नून रवा नचनिया रौरा अब नून में नून केतनो मिल जाई तो चटक होके ओकर स्वाद बदले के नहीं के बाकी ठीक बा पहले अपन नचनिया का छटवा दी पांसुल से फास्ट मारी तनी बाबा फास्ट चली हैं हमें बोलता नहीं हम स्टेजरवा में देखी तो जी काहे बोलता नहीं काहे ना नो सुमिरन में ठीक बाजल हो ना ए तल में काहे सिटिया जानते नहीं ओ दल में गइल बिना बार में सले जहिया ई दोनों जने आ जाइलो हां ब्याह से नचनिया विनोद भैया तहिया बिंजू के तार टूटही के बाई तो ढोलकवा ना फाटल तवन कहे 15 तारीख को बीतल नहीं ढेर दिन ना मोह झुराइल बा माथ हो तो मिस का लगो नई में मारो हमारे चुनू बाबा ने पेश किए क्या रखले बाड़ू पाव भर हिलौले बाड़ू गाँव भर माला पहना के एगो स्वागत करम आज के मंच संचालक रवा नीचे बैठल बानी तनी मंच पर चलिए ना अभी इहो को बानी दूसरा दिन इहो को बानी आई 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 सब गार्जियन ठीक रहले तब गार्जियन के जितना भी सदस्य रहले घर के सब ठीक रहले बोल रहा बा तो एगो गार्जियन के माला दे दिहल जा ला ला आई खड़ा हो जा ओह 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 हो रवे नु मन संचालन करतनी हां यहाँ का दशरथ मल विनोद भैया हमने के आह वाह देख रहा है मन संचालन आज के करतनी विनोद भैया के सादर स्वागत बा हमार बचपन के मित्र आहा बालाजी अरे करेजा मैंने खड़ा हो जाए लव यू आई बालाजी बहुत ढेर दिन प्रदर्शन होते फिर पुराना मित्र हो जाइए अब अबे बबुआ के एगो माला दे दी अबे ई माला हो आवा भतीजा आवा आवा भतीजा हो तो चाचा से माला ले लो ले लो भगवान खूब आगे बढ़ाओ विकास बाबा के नहीं लौकत होगी तो चलिए हाँ जी बाबा बड़ा रुक दे लौका नहीं हलो मानी नु विकास बाबा का हम आवाज दे हाँ जी आ चलिए तनी विकास बाबा ओकर बाद दो गोला का और चल जाई बड़ी सुंदर समाज अभी का देखी हवा पटाइल बिया तो दो गोला का और चल जाई 45 मिनट के समय हमने के विनोद भैया दिले बानी जी तब 5 मिनट है नचनिया लोग के साथ बाज गेला के बाद जब हमन के माइक हाथ में ली जा तब सर वो समय अपन देख ले चली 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 बहुत सुंदर गीत संगीत हाँ अभी हमरा भाभी श्री जी हाँ आ देखिए युग में कोनो देवर के श्री श्री 108 मत कही हाँ देखिए हम वो लायक बानी ना ना मेरे भाभी लोग नहीं खेलो
लक्ष्मण जी अपना भौजाई के पैर के अंगूठा छोड़ा के कुछ ना देखल रहले ना तो सन का भौजाइयो रहली सीता जी हैं हाँ जी उ भौजाई सीता रहली ऐसे देवर लक्ष्मण रहले हाँ अब रउआ ना सीता लायक भौजाई बानी हाँ आ ना हम लक्ष्मण लायक देवर बानी ए बार के भाभी वो अंगूठा तकले ना देखले हाँ। हमारे आँखिए नहीं के हटत हम जन देखतानी ए बार के भाभी कहते कि ओ देवर जी हाँ थोड़ा ऊपर खींच ली झटका मारो झटका मारो झटका झटका कुशीनगर गए नहीं विनोद भैया खाना वाना यहाँ के बहुत सुंदर घर बनोले बने हम बड़ी खुश रहे कि मेहरारू जात में बिरहा में बहुत गायिका गायक होत रहे हैं गौनई में गायिका ना भेटत रही हले बाकी एगो ई अच्छा लागल लेडीज में एगो गायिका भेटे नहीं ओ भाभी असह एक दिन कुशीनगर यहाँ के घरे जाके रुक रहने जा अब भैया कलकत्ता नौकरी करे वो आई रहा मैंने यहाँ के मरद अच्छा आ का जाने कौना बात पर एक बेर झगड़ा कर दिल हां हमनी के रात भर जाके काटत बा बाकी शांति ना मिली तो वहाँ ही ना लगे ना जी जागले रहने जा मौगी मर्दा दोनों झगड़ा करके लड़े लगले ई कस की तार कमाई का जानता नहीं हो बलिया जिला बक्सर जिला आरा जिला सिवान छपरा हम घूमतनी पैसा कमा के हम ले आवतनी पैसा रुपया कमातनी समाज में नाम हम कमैले बनी हाँ भैया कहले कि देखो तू मेहरारू हो हमार परिचय हम बीडीसी के संगे उठे नहीं बैठे नहीं हाँ अपना क्षेत्र के विधायक के संगे उठे नहीं बैठे नहीं हाँ चेयरमैन के साथ है उठे नहीं बैठे नहीं हाँ प्रधान के संगे मुखिया के संगे उठे नहीं बैठे नहीं हाँ। तो हमार न परिचय बा हाँ अपना मर्दा के कलरिया ध के हाँ आ लोग भी कहे हाँ कि तू प्रधान जी के संगे उठे बैठल हाँ बीडीसी के संगे उठे बैठल हाँ चेयरमैन के संगे उठे बैठल हाँ तू जरा संगे उठे बैठल नु हम ओकरा संगे रोज सुती ले अरे राम हो हमर धप पे करे जबे हुए ये भगवान देखी ए चमाइला लगे हमको सुत गई जा हम ओइ दिन सरवा से डराइल बानी ए महाराज हमनी के जकरा संगे उठे नहीं जब बैठे नहीं जा ओकरा संगे रवे सुते नहीं तो हमनी ढेर न परिचय रवे होई वाह तब का बाकी नचनिया के या तो गोड़ छटवा दी ना तो मूड़ी छटवा दी चाहे आंख छटवा दी नचनिया व्यास के मेल होके के चाहिए तनिया केने बोलू देखी ता यह तनिया झा है अते गालवा बाबा यहाँ कर गइल बा हाँ नचनिया के हाइट व्यास से छोट होके के चाहिए हैं बताए का जाने कैसे माइक में ना कहो एगो हे तरह कोले रहते हे तरह ओकर जहां नाभि बतहर और सीना पहुंचता अब ये कुल व्यास हाथी के मेल ह कहतनी कि छेना हो उ छेना ना हो उ ककाला बरसतिया में जमेला अब कुकुरमुत्ता हो कुकुर मुत्ता हाँ नए में बाकी जगह देले बानी तो जवन सभ्यता से ऐसा कौन है एबरा व्यास रवा के गरियाओ तरस जेकर से दुगो लगावतनी रवा ठेला ही हो गइल बानी लाही ठेला हाला जवना व्यास से दुगोला होता विनोद भैया सातू पानी लेके चढ़ के इहो गाड़ी गरौल उहो गाड़ी गरौल अतना बाकी आज तक हमारा से नहीं भइल हम जानत नहीं अपन मर्यादा कि हमारा कहाँ तक जाए के बा रवा से मजाक कर सकतनी हमारे ऊपर डकैती डाले के कोनो हक नहीं वो भैया के चीज है यही से कहने के हम रवो के प्रणाम करतनी आ उनको के प्रणाम करतनी जौना पर वो गुमान बा ओ भाभी ए शरीर के 3 गो गति बा मर गइला के बाद केहू लाख रुपया कफन में एगो पाकिट नहीं खे कि 10 गो रुपया रे वाले के जवा से जा सकतनी जय आजीवन भर ब्रांड चप्पल जूता टाई बेल्ट कपड़ा लीलन के कपड़ा पहनने बाकी मर गए के बाद कफन के कोनो ब्रांड बा नहीं वही में लपेट के ले जाए के बाद डांडा तक ले काट दिया जाला हाँ कि कुछ नहीं खेले जाए के ना मरद के सीना भौजाई लोहा लेखा ना होला अरे मरद के करे जाए तो हो कि में पूरा संसार बस सकता नारी जात बाबूजी माई के जब छोड़ के मरद से बियाह पकावल लो बाप महतारी के बाद एगो मर्दे ऐसा होला
कि मेहरारू के सब शौक पूरा वो दिन तक ले करेला जब तक उस संसार में जियत रहेले। मर्द के करे जाके रुआ लोहा मत कहीं, इतने कहीं कि मेहरारू के ओदर बरियार होला आ मर्द के सीना बरियार होला। आजो लाश जरावे जाई तो जरूरत मैं जार देम नु तब वो मर्द के सीना बच जाला आ मेहरारू के जारो तो करोदर बच जाए। लेकिन एक दूसरा के पूरक हैं जा, आप हैं तो हम हैं। रउआ बिना हम अधूरा बने, हमारा बेगर रउआ अधूरा बने। वो छाटवावला कटवावला बेगर अधूरा बिया। वो दरवाजा जरा कति सती चाहिए। हरी हरी अरे माटी ना तो आगी दहिया जारी जपिला हरी माटी ना तो आगी दहिया जारी जपिला हरी हरी माटी ना तो आगी दहिया जोरी जपिला हरी हरी माटी ना तो आगी दहिया जोरी जपिला हरी हरी भाई बानी हमन के जय प्रकाश राम जी एक गीत पर पुरस्कार दिले बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। मरद मरद के गाड़ी दी तो खीस पड़े भौजाई होके आ देवर के मुंह चुंगिया के जब लिपस्टिक लगा के सरवा कही न तब बिना खैले पेट भर जाए। सरवा कहनी हमारे के न तो हम खाना खाए के जाए के रहनी है बाकी सरवा कहलू है भौजी पेटवे हमार भर गल। आशा बाकी कहियो मिली जरूर। आ देखो गावे खाती आइल बड़ू भौजी हमरा नलवा बजावलन भैया नु धनंजय भैया उनका के बाबू कहल देवर जहली कहतर बीमारे होता रे जहली देवर कहतर उनकर जान जा की कमजोरी होता कमजोरी झारत रे अपन कमजोरी हो जाता जहली देवर कहतर लागत रहे उठाए बाप बुझाता कि तूर दे पीढ़ी चढ़ाता पीढ़ी अभियो देखी हो जाए बड़ा है भैया आवा है ने का हम जानत तने अरे वो रास्ता हलो राह कब थकेला राही थक जाए हैं वो राह है सब है आ जाए है ने का माटी ना तयागी दहिया जरी जपला हरी हरी काय कहता है मोहल्ला या प्यारी धन राजा खाती मोहल्ला या प्यारी धन राजा खाती बारी साथ छोड़ी दी राउत पति बरता नारी पति बरता नारी
परछाई भी और साथ ना दी, बेटा बेटी तकले साथ ना दी। मेहरारू के बात कहता नहीं, मेहरारू तबे ले मानी जब ले बगली में रहे पैसा बा, तबे ले पति परमेश्वर है। पैसा रे के ना रहे तो आदर दी नहीं दे सकत, सबके साथ छोड़ दी। जाके कहवा हरी जब लहरी हरी नाटी नाट आगी कहिया जोरी जब लहरी नाटी नाट आगी कहिया जोरी जब लहरी एहसास कभी कोनो ठीक नहीं है, ऊपर रही कि नीचे रही कहवा अटक जाए। विनोद भैया ठीक बा, एहसास के सांस के भी हमनी के ठीक नहीं है तो दुनिया के का कहल जाओ। यही से कहता नहीं कि जब तक जिए के बा अपना हाथ से कुछ निमन निमन काम कर जाए के बा। भूखा के देखी तो करा के भोजन करा दी, धन उतने कमाई कि छानी पर छत होके कपार पर छत होके केहू आवे तो भोजन करा दो, बाल बच्चा के निमन कपड़ा पहना दो, उतने भर धनो ठीक बा। न तो हम देखले बानी कि जे हाथ में बंदूक लेकर रहेला नु, बहुत लोग रात भर सुतेला ना बंदूकिया ला, वैसे ना सुतेले कि बंदूकिया लेके काजे न सुता नहीं आ कोनो लेके भाग जाए। ढेर धनो हो जाए तो नींद ना लगे। ईमानदारी से कमाइल भौजाई देही में लागेला, आ बेईमानी से कमाइबू ले जाके हॉस्पिटल में देवे के यही से कहता नहीं कमल से देहाती हो माया के छोड़ी के दुनिया जाए के अकेल हरी हरी ज्यादा उत्तेजना नहीं के होखा के भौजाई हमारा नाचे कूदावेला मार्केट में आज बानी तो गवले बजावला के बल पर बानी। अच्छा लगल के रवा गायकी में हमारा के छड़नी है कि रउआ से ना होई, हमारा से तो हो जाए कि रउआ सुबह कोहरे पर मजबूर हो जाए। अभी तो शुरुआत होता पूर्वी के बिछलहर ताल है सब व्यास ना गावस बाकी रउआ टोकने तो हमरा टोके के पड़ता। रउआ झप गाई हम झप गाई, धुरपत गाई तो हम धुरपत गाई, तेवड़ा गाई हम गाई, गजल गाई हम गजलो गाइले, प्रसंग उहो गाई, शिवनारायणी गाई, मदघुस गाई। सुनी हमार मन खराब मत करी ना तो हम गाइबे ना करनी बजेबो करिले। हम गा भी सकते हैं और बजा भी सकते हैं पाउडर लगा के और नचिया में करंटी वाला पाउडर लगा के का कहता नहीं रुआ नचिया में करंटी वाला खमत गई पागल है का। वो 22 लोग आवत रहे लो माइक एक जगह लगा के कुछ एक लाइन बोल दिलो कर बाद कूदत कूदत आई ना भौजाई कायदा में रहे ले चौगुला
गा दिए जावे कि जपिल हरी हरी आ माटी ना तयागी देहिया जरी आ जपिल हरी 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 माटी ना तयागी देहिया जरी जपिल हरी हरी माटी ना तयागी देहिया जरी जपिल हरी हरी 5 मिनट खातिर तनी बैठ जा। बड़ी सुंदर है धरती का हम प्रणाम करब। हाँ जी जलसा करवैया के प्रणाम करब। बहुत दिन के बाद कहीं कहीं आज लौकत ऐसा हाँ जी जहाँ प्रसंग के फरमाइश होता। विकास बाबा का हम चाह इतनी मंडली में चलिए आई बाबा आई अच्छा कमर में कुछ दिक्कत बा चल ठीक बा। हाँ जी बाकी बहुत बहुत धन्यवाद। माला जितना जब मिल गई भैया निर्मला भौजी जितना माला मिल गई जियता भर में इतना माला मुँह अब करो अपना लोग चढ़ सही बात मजल पर मजा गलती दुगोला मैंने हंसी मजाक न होके के चाहिए। बाकी बार यूट्यूब उठा के देख ली सब व्यास द्वार पर बोला हुआ ला मैंने बोलावे लायक नहीं खन ना गुप्त दान महादान हम नाम रहो रात भर ना धरो ना गुप्त गुप्त भगवान करो देखी तो जितेंद्र भाई अगले बेर पैसा दिले रहो नाम ना धरल रहो ना गुप्त गुप्त में दिले रहो हम तो कहे कर कि जैसे गुप्त गुप्त रुपया देता नहीं 2-4-5 गो लड़का और गुप्त गुप्त हो जासे वो करिया हाँ बाकी जितेंद्र भाई के प्रणाम करो। हाँ अब चली तनी हमने के 5 मिनट हाँ जी ये धरती के प्रणाम कहा कहता नहीं ये बड़ा कथा प्रसंग फरमाइश नहीं का हो ना बा बंदना लोग गवाही नहीं कर दे बुझाते कि केस मुकदमा देवता पितर से लड़ता नहीं जा। बाकी कितना सुंदर धरती बिया दशरथ मरण प्रसंग के जब फरमाइश भइल बा हाँ त तनी प्रसंगों का चल जा और ओकरा बाद लड़लैदारी कर चल जाई। देहाती कम पढ़े लिखल व्यास होले और रउआ मानस के व्यास हैं तेहतना लाली चटकार मारला बिन कौन जरूरी बा रउआ व्यासन से दुगो लगे होता आवत नहीं कि व्यासन के फंसावे होता लाइनबाजी करे होता ए महाराज उठा लाली तला दे के पाड़ा का भाला मारल बा हरियत के सुतावे खातिर गौरी बात यहाँ के कहले बनी कि चुनरी उड़ा धला पर देहाती जी के बुझाई की बलिया का पाड़ा हो एकर जवाब हम दे खड़ा रहे तनी है प्रसंग गाली तबे पाड़ा का जवाब दे। कुर्सी का झगड़ा आजे से नहीं है ना कुर्सी के लोभ के करा ना भई रामचंद्र जी के राज अभिषेक होई सगर अयोध्या में काने काने लोग जान गए कि देवता लोग जब खबर पावल आहा रामचंद्र राजा होंगे ये घर घर में प्रचार हुआ लेकिन सब देवों के मन में ये तो सोच पाए रामचंद्र राजा होंगे कौन निश्चर को मारेगा कौन हमारी दुख सुनेगा दुख से कौन उबारेगा। देवता लोग की चिंता हो गई कि रामचंद्र जी राजा हो जाए हैं तो राजकाज में बात जे हैं आंकर जन्म ही भइल बा रावण के विनाश करे खातिर और जब राज्य काज में बात जे हैं तो निश्चर असही रावण हो तब तारिका हो तब मरेबे न करी हस आह दादा देवता लोग मीटिंग करके माता सरस्वती के लगे पहुंचलो जाकर बोले सरस्वती से विनती माँ तू हमार सुनो
रामचंद्र जिस विधि बन जावे शीघ्र करो उपाय माई बिनती सुनली अके कोई के जाके मती ना मर के कोई के संगे गई रहे मंथारा वो मंथर के जाके बुद्धि फेर दिली आ जब फेरली ठेंगुरी लेके कुबरी पहुंचती है कहाँ रानी के कोई के लगे अरे कुबरी बोले ले रससानी हो सुना सुना महारानी अरे कुबरी बोले ले रससानी रानी रामचंद्र आज युवराज बन जाई है अटोसिला जी मनवा में बड़ी अगरई केतनो हवन तो सवत के बेटा हवन तहार बेटा राम थोड़ी हवन तहार बेटा भरत अरे होई है तहार बड़ी हानि हो सुना रानी बात ना मनबू तो तारा खून के आंसू एक दिन रोवे के पड़ी साच को हटानी रानी पीछे पछताइबू आए कदी न दूधावा के माछी बन जाइब अरे रही ना तहार कोनो हो सुनो के माता जब कुबरी के तना बात सुनली कितना ना राम भगवान से के कई माता के स्नेह रहे प्यार रहे कल के रे कुबरी तो जमने पतल में खा तरे आज वही पतल में छेद कर लगले जबान पर लगाम दे न तो राख लगा के सटाक से जिभिया के उखाड़ दे मार कुबारी मारब के कुबारावा सोच हो जाए तो जौने पतल में खाता रे वही पतल में छेद करता रे तब मारम हो जाए बाकी तो सरस्वती मैया के कृपा रहे कलश के कोई नहीं पहो ही मोही कहानी चेरी छाड़ी ना हो या बिरानी रानी हे रानी के कई तार माई यही खातिर तारा संग ना विदा हमारा के कहले रहल उ जानत रहली कि हमार बुचिया बुद्धि के तनी कमजोर बिया तो संगे जइबू मंथरा तो कहीं रास्ता हमार बुचिया भटकी तकरा के समझई ह ए खातिर तोहरा संग हम आइल बानी अना त केहू राजा हो जी हमार का हो के कबा रामो राजा हो जी त हमारा के रानी ना बना दी आ भरथो राजा हो जे त हमारा के रानी ना बने हम त दासी बानी आ दासीए बन के रह धीरे धीरे जबकि कई माता पर सरस्वती मैया के कृपा परल ए जे भिखारी चाचा के भाव लागी लगली कुबरी से हाथ जोड़ के कह के कुबरो जोन कहलू हा फिर से कह बाबा तनिको न मन में विचार कैल
मनवा में कैली ठेस आ धैली भी खैन के भैंस तिरिया चरित्र बेसुमार कैली चूड़ी लहठी फोड़ी दिहल लट छितराई दिहल राई दिहाली कोपके भवाना मझार गईली जब दशरथ जी के मालूम भइल कि रानी को भवन में जाके गिरल बाड़ी गोस्वामी बाबा लिखतनी समय नरेश प्रिया पह गया देखी दशा दुख दारुण रानी सगरे महल में खुशी के लहर बा काल बबुआ राम राजा हुई है आए खुशी के बेला पर देखा तनी तू आभूषण त्याग के आई को भवन में आके गिरल बाड़ू एक माने हमरा बुझात नहीं। अरे रानी कौन राजा का दूगो मुड़ी हो गइल बा कह तो कर मस्तक काट के तोहरा चरण में चढ़ा दी कौन मुदई तोह के आंख देखौले बा कह तो राजा के मुकुट तोहरा चरण में लिया के हम दे चढ़ा दी बाकी ऐसन भेष मत बनावो सच सच बतिया बताव नए प्यार सच सच बतिया बताव प्यारी हमारा तीनों रानी में अगर कोई ये दशरथ के दिल के सिंहासन पर राज करेला तो तू हो रानी ए रानी कमन मुदैया रानी तोहके सतवले कमन मुदैया तोहके अमरी देखवले साच साच बतिया बतावा ना ये प्यारी काहे रुसल बाड़ी का भइल कहली कि रवा सब जानत नहीं कि हमारा का भइल बा मांगू मांगू पे कहूं पिया कबहू न लेहू न देहू देन कहू वरदान दुई ते पावत संते देवासुर संग्राम में और मदद हम कहले रहनी नु दुगो वरदान कहले रहनी देवे के आज ले ना हम मंगनी आ न रवा आज ले हमारा के दिहनी जब ले वो दोनों वरदान मिली ना तब ले देह को भवन से हिली
राजा कहले कि दुगो वरदान खातिर उसल बाड़ू अरे काल बाबू राम राजा हो जाए हैं तू 4 गो वरदान मंगबू तारा का 4 गो वरदान दे बाकी ऐसा भेष मत बनाओ कहले कि ना अभी हमारा के दी राजा कहले कि तो वरदान मांगो कहले कि ऐसे ना देखी 2 गो वरदान खातिर विनोद भैया कितना षड्यंत्र रचतलू भूमिका बना के तो वरदान मांगो तारी कहली कि वरदान हम ऐसे ना मांगो पहले अपने प्राणों से प्रिय राम के शपथ खाएं तो शपथ खाता रे गोस्वामी बाबा लिखता नहीं कि रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाई पर वचन न जाई वचन बच जब करा ली तो कहली कि सुना हो प्राण प्रिय भावत जी का आदे हुए कबर भरत दशरथ जी कहले कि कोनो बात ना राम आ लक्ष्मण भरत शत्रुघ्न तो हमर नैन हलो रामो राजा हो जाए तो कोनो बात नहीं खे आ भरत भी राजा हो जाए तो कोनो बात नहीं खे दूसर का वरदान मांगो दूसर का वरदान मांगो तारी दोसर बर मांगहु कर जोरी नाथ मनोरथ तापस भेष विशेष उदासी 14 बरस राम वनवासी जो वन के नाम सुनले राजा दशरथ छाती में मुक्का मार के आ रानी के सोझा गिर गए कल की रानी अरे तू का मांग देलू रनिया धोखा कोई मरलू अरे कटोरिया कुठा रनिया धोखा मरलू कटोरिया कुठा रनिया धोखा हमसे पर है जावा हमसे पर है में मुक्का मार के दशरथ जी गिरल बाड़े रानी मजा ले तारी कहली कि यही बल पर वरदान देवे के कहत रहला एगो राजा के लड़की हई एगो राजा के घरे बियाह के आइल बानी एगो राजा के धर्म पत्नी होके तू का जानला हो कि हम वरदान में भूजा उजा मांग ले एगो राज से कम का मांगो आ नारी लेखा नखरा पसारे रानी ठहाका पर ठहाका लगा के हंसत तारी अरे कवना बल पर कहले रहले देवे के वरदान बदनाम करेला ए राजा कुल खानदान खानदान का हवा तोहरे खानदान में एगो कबूतर पक्षी के जान बचावे खातिर शिवी नाम के राजा एक पलरा पर कबूतर के धर दिले आ एक पलरा पर अपना शरीर के मांस काट काट के चढ़ावे के काम कैले वही खानदान का हवा तोहरे खानदान में
बाजार में मेहरारू के लोग खड़ा करके गिरवी रख दिलस अपने बेटा के लाश जरावे के भइल तो अपने मेहरारू से कर मांगे लगले। वही राजा हरिश्चंद्र के खानदान के हो। तोहरे खानदान में दधीची नाम के ऋषि देवता लोग के अस्त्र शस्त्र खाती अपन देहिए के पूरा गाय से चटवा दिहले। आ तू दूगो वरदान खातिर रोवे लगल। नारी के जैसन लोग अखिया से धरेला, लड़कन के जैसन अखाड़ा पसरे, माटी में मिलावो तारा अपनी जुबा बदनाम करल। राजा कुल खानदान बदनाम। चक्रवर्ती सम्राट या दशरथ अपना परिवार अपना अर्धांगिनी अपना नारी के कई के हाथ जोड़ के प्रार्थना करते रहे। हे रानी पति होके हम पाव परतानी तनी मन में विचार रानी हमारी पुहान भरत बोला के राजा तिलक ललाट लगा के सब दे दे राज राजधानी धनी मान में विचार राय रानी। मड़ी बेगर नाग रह सकता रानी, जल बेगर मछली रह सकती है जिंदा रानी, बाकी राम बिना ना रानी ना। भले जलो बीन जी जई है मीना, नाग के प्राण रही मारी बीना, बिन राम के रही न जिंदगानी। तनी मान में विचार राजा मूर्छित हो जाता रे। रनिया की सुनी के बचनिया रे धरनिया में गिर गइल राजा जी। रनिया के सुनी के बचनिया रे धरनिया में गिर गइल रानी के बोली लागल विष पियावल गोली, सब कुछ जान के बनबाड़ी भोली। रानी दस लिहली बन के काली नगिनिया रे के कई दस लिहली बन के काली नगिनिया रे धरनिया में गिर गइल राजा।
कथा कह जब तनी खड़ी पाई अब कल जाए हमरा अति प्रिय भाई बड़ भैया हमार जी धनंजय भैया बहुत ही सुंदर बजाइले नाल जमाई भौजी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा वाह नाल बजाए अब तनी एगो गीतो हो जाओ ना फिर नौको भाई लोग खाती हाय ललित कलित मार्केट में रह के बा तो मैं देखे के बा जननी हाँ तब एगो गीतो गवाई ई मुहे सुनानी है नो कि चुनरी जब ओढ़ हां जी तब बलिया के पाड़ा देखी बताई ई पाड़ा पड़े नहीं कर रहल चाह ई पाड़ा तो चाहता कि साढ़ भैंसा हो जाते बाकी का करे जब भाई खोला भैंस देखता ना बाप ये पाड़ा के मुंडवे खराब हो जाता ओला बड़ा का पेट के भैंसी हम बहुत समय ज्यादा ले लेनी है सुमिरन में ई तो इतना कम समय ले ली इतना कम बहुत कम आज साढ़ भैंसा के देखा काल बच्चा दे दी कमे दिन में ई कौन न तो कहनी है जैसे हमारा करवा पाड़ा देखता नहीं वही तरह का हम भैंस देखता नहीं खोला अरे महिष्मती गुजगर भाई कौना बात के जवाब नहीं खे हम जायज के दुगो लगाइले भौजाई इज्जत कोई से लेबे के बा तो इज्जत देवे के सीखी हां दी इज्जत हम रवा की इज्जत देता नहीं हां रहू हमारा की इज्जत दी दी केहू बाउर कही ना का भैया केहू बाउर कही रवो सब हमारा सपोर्ट में रहनु कि भाई देहाती जी इज्जत देता हां तो इनको चाहिए कि इज्जत देस हां ना अपन इज्जत भौजी पेटीएम करो देखिए अभी है बाकी रवा इज्जत कब देव कहाँ देव कैसे देव हम वही फेर में बानी कौन जी पे दे रवा हमारा में तना अंतर बा जेंट्स में और लेडीज में कि हमनी के केहू कही कि भाई देहाती के रोज प्रोग्राम चलता रोज स्कॉर्पियो चलत रहतिया धनंजय भाई रोज प्रोग्राम में जाता रहे रउआ के केहू जानते नहीं का कहे अजीब निर्मला यदुआ चलती अरे भाई रातों दिन चलते रहतिया खूब चलतिया रउआ चलला में आई हमनी के प्रोग्राम में जा जैसे को मंडली के लड़का कहले हैं कि हेने हमनी कर का दो गोल ह उनकर दल ह दल है देखे नु लवनी के लावला जेकर शीशा के घर होला नु वो दूसरा के घर पर पत्थर ना फेंके अपने गोल लेके घूमत रहलो आ दल पर तहलो आंख दिखावत रहलो आई हां जाइए ई दल तहलो के गोल में ढुकी तहलो के गोले में फाट चितरा जाए नहीं का बोलो कि फाटल बाकी फिर भी आई लव यू बाकी हमारा से दुगोला होगा तो हेता ना खतरनाक उठलाली मत मारी लगा सैंपल मारी सैंपल लगा जगह कि वो भाभी दोनों टांग ऊपर करो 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 अब तनी एगो भाई शर्ट संग के तो तनी एगो इहो हो जाओ हमारा खुशी भइल कि और गीत हम गौनी रवा कहने कि हम स्टेज प्रोग्राम पर गाना गा के छोड़ दिल बानी जौन देहाती जे रवा पचरा गौनी हा बहुत अच्छा रवा गौले हम बाकी हम सरस्वती कसम खा के कहतनी हम रवा मुँह गावल गाना उ सुनलहूँ नहीं कि ई बहुत पहले हमार गुलाब शर्मा जी एक गीत के पचरा में गावत रहनी गुलाब शर्मा जी के गावल गीत तो बिरहा में ना रहे ओकरा के बिरहा में हम कहनी हा अभी बाकी रवा जब कहता नहीं कि हमार गाना गावल देहाती जी गौनी तो का हो गई निक लागल होई गा दे बाकी हम रवा मुँह से एक दिन सुननी अखिया लो राइल लाइल बका है कि कौना सराव के गाल है कौन साली गावत रहे हमरा बताएं हैं हमरा बता के लादा मुंगेश्वर हो गल बड़ी काय जे तहार गीत हम गावे लगा हमर जीभ कट जाई ए भौजी हमारे गीत तू गावेलू हमारे के लगलू आके देखावे गाना कभी बा देखो तने मुनि पातर छितर रहतु नु का से का हो जाई हसन के गोलाई की बिया ऐसा न के अनमन बालाजी तोरे लग बिया हो गइल लड़का भइल अभी हो गइल बा अरे हेकर हो गइल बा ससुरा चल गइल बिया आ ससुरा से जब आइल बिया लइकवा सामने रहता बाकी क्रीम पाउडर मार के दाढ़ी और सेट करा के ताकत ताकि कहीं का जाने ओकर मर्दा से तनियो मुनि हम चिकन लागो हां ट्रेंडिंग में रहो तो फिर हमारा कर मुड़ जाए बाकी उ भावे नहीं खेदे
करिया लड़का कलस के का हो का हो ई उहे करियावा हो हो एबार फेशियल करैले बा जेकरा पर तू जान छिड़कत रहलू ताकत रहलू तार मैं झिली हटौले हई अब तो तू ताकतो नहीं खू न बातें करता रू पहले दिन भर फोने पर लागत रहत रहलू हा अब तो फोनो नहीं खू करत आखिर का है का बताई काहे नहीं की करत का भइलो तारी यादे नहीं आवेला ना तोहरा ले सुंदर हमर मर्द मिलल बड़े अच्छा आ इतना प्यार करेले हमरा के उनकर प्यार के आगे तहार तो उनको याद अइबे ना करेला तो कहाँ से फोन करी उ तो जात रहनी तो देख लेनी तो तन मने देख लेनी है ना तो हम तारा के याद करी ऐसा कभी हो नहीं खे सकत म्यूजिक साजे साल 1.5 साल 2 साल भय रहत न तो तहर बात हम मान जाती तब का अभी तब पियरी देहिए पबा ओहो इतना जल्दी हम भुला गए जाके ससुर सनम बिहलवाई सन जखम जाके अभिषेक भैया विकास भैया हमर बालाजी हमरा धनंजय भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बनी बाकी खुश बानी कि वो खुश बानी तो हम खुश बानी बहुत बहुत रुपया पुरस्कार मनोज बाबा हमने के गार्जियन मनोज बाबा व्यास जी जमापुर और परिवार से कोई आई होगा तो मंच पर आ गया काम बा बाकी सुना हमार बात सुनो यही तरह प्यार ना रहे जबरदस्ती तो से प्यार हम ना कर रहे तारे बन दुनिया हमारा सुना सुना लागत तारा बिना जाग सारा लागत हमारा सुनबा का जाने कैसे तारा मिलत सकून तारा बिना जाग सारा लागत हमारा सुनबा बाजन कैसे तहरा मिलत सकून असही नानू रह कहियो ताकत राहुरा प्यार रहे बेपना जुग जमाना से डरलू
अब न तू फोन खुश बन खुश रहलू अब न तू फोन कहलू तू रुपया दे दिल नाको तुर देले रहता बाला भैया हमार भतीजा अभय जी हमने के जगकर्ता मलिकार हमार कुंदन बाबा आगोनिका निमन समय पहल बनी एगो माला ले ली आई बाबा बो कैसे कि मुआ आदमी झूठ ना बोले अब हम जी हम ना खड़ा होइए अंतिम माला रहुए के डाल के हमारा चल जाए के हां मुहते बड़े हो आई खड़ा बाबा हो जाए अब जाई है निका मोड़ी छिलवा दल बड़ी हमनी खात मनोज बाबा से कह दे देहतिया भेटाई रहल एगो गोल ब्यास में मर जाती बाकी मौत भी समय के पहले न खा सकत ना फिक्स बा ये तनिया ये तने से जियत है बानी खुश रहलू अब न तू करलू हम जान खुश बानी रहलू अब न तू करलू सुंदर गीत पर सुंदर हाथ से पुरस्कार हमार मिलल कुंदन बाबा के बार बार पोलगी बा आशीर्वाद के कामना बा माफ करम हम सुतले होई नहीं गाड़ी में और सुतले नहीं के भइल रोहतास जिला प्रोग्राम रहुए नासरीगंज शिव नारायण यादव जी से 6 बजे ले कार्यक्रम हो जा भइल आवे में घरे 12 बज गइल है हमार हृदय प्रिय भाई
जकर नाम धनंजय भैया हो इतना हमारा संगे बढ़िया काम अने हमें जब हमारा के कलरिया धके कहले कि चल गाओ जल्दी शुरू करो अहुका के घर में लगे रहन भजिया खियाओ भजिया ओपने खा के मोटाइल बड़ी औरू खात रहले ज्यादा बाप हो बोले बाप। मांग जबकि हमारा से 1 घंटा पहले भौजाई आई रही है बाकी उनका में दोष नहीं थे हई तो भजिया बनवले रहे हैं जय अब भैया। का जाने भजिया खियावत रहे कि का करत रहे 1 घंटा से हम भजिया बनवावत रहले जा भैया तू मेरा रुए भक्त बाड़ खा लो ले जा बाकी भैया मेहरारू के चक्कर में मत पड़ी हो अरे भाई ऐसन भीत आ भाई ऐसन दुश्मन बाकी मेहरारू के चक्कर में पड़ के भाई के तू हां उहे कहल जाला भाई के बात ना भाई एक के भोजपुरी में कहा जाला कि भाई के भात धनंजय भैया भैया एक के भोजपुरी में कहा जाला कि भाई के भात ना आ लौंडा के बुनिया एक के भोजपुरी में कहा जाला बाकी तू ही ना भैया एगो रोजो रहले मेहरारू के चक्कर में बिला गइल के रहे और पी गइली